न गोरो रंग खूबसूरती जी अलामत है, न ही कारो रंग बदसूरती जी निशानी। कफन अचो हुंदे भी खौफ जी अलामत है, काबो कारे गिलाफ में अखियुनि जो ठार है। बंबोर जो आवाज़ अवां जो पंहिंजो आवाज़, अजो की शाम अवां जे नाम। अवां जो पंहिंजो मेज़बान सैयद शबीर अहमद शाह। फैशन चवां या फेरी, माइटन हथ सां हेरी, खल्क सजी या खेरी, वाह बसंदस वेरी। फैशन थियो की पकड़ी, जान पईया जकड़ी, ये घुमे थी अकड़ी, जन जनर जी आ मकड़ी। फैशन थियो की वेल, मर्द बणियो आ जेल, नाज़न नखरन जो नेल, या जोए थी कि जेल। चूहड़ जमाली खां सैयद मलूक शाह भाडाई जी फरमाइश ऐं संदस ही नज़्म। को जले थो तो उनखे जलण ॾियो भला, को जले थो तो उनखे जलण ॾियो भला, को खिले थो तो उनखे खिलण ॾियो भला। को मिलण जे बहाने अचे जे वञे, को मिलण जे बहाने अची जे वञे, को मिले थो तो उनखे मिलण ॾियो भला। कंहिंजी कंहिंसां तबियत नथी लॻे, कंहिंजी कंहिंसां तबियत नथी जे लॻे, को भॼे थो त उनखे भॼण ॾियो भला। हा मलूक शाह वांगी सॼी सिंध अंदर, हा मलूक शाह वांगुरु सॼी सिंध अंदर, को रुले थो त उनखे रुलण ॾियो भला, को जले थो त उनखे जलण ॾियो भला, को खिले थो त उनखे खिलण ॾियो भला। बंबूर जो आवाज़ अवां जो पंहिंजो आवाज़, अजो की शाम अवां जे नाम। नीह नज़र जा जाम प्यारे, नीह नज़र जा जाम प्यारे, बाहुन में का शाम गुज़ारे। कीअं मिलियासीं समुंड किनारे, तू ही मां, तू ही मां। भागन भरिया ॾींहं हुया के, तोसां पंहिंजा नीह हुया के, लिखिया मंझि हीअं हुया के, इश्क अज़ल खां ॾीहड़ा ॿारे। कीअं मिलियासीं समुंड किनारे, तू वारीअ जो घर अॼो न हो, शहर जे सारो सॼो न हो, बस गमन खे गॼो न हो, लहरूं लहरूं तूफ़ान उथारे। कीअं मिलियासीं समुंड किनारे, तू ही मां, तू ही मां। वक्त जी ॿेड़ीअ पार न पुॼायो, शबीर हुयो ॼण सफ़र अजायो, हायड़े क़िस्मत तुंहिंजो रायो, गणतियुनि छॾियो ॻारे ॻारे। कीअं मिलियासीं समुंड किनारे, तू ही मां, तू ही मां। ही नज़म जेको मूं अवां जे नज़र कयो, उहो गुलशन अदी जे नौजवान नई टही जे शाइर मोहतरम जनाब शबीर लाखे साहब जो। असीं शुक्रगुज़ार आहियूं पंहिंजे पिनी प्यारनि जा, जेके असांजे प्रोग्राम खे पसंदि कनि था, शेयर कनि था ऐं पंहिंजी क़ीमती राय ॾियनि था। अवां सॼणनि खे गुज़ारिश आहे त पंहिंजी राय सां गॾु पंहिंजे शहर जो नालो लिखण न विसारींदा। असांजे प्रोग्राम खे पसंदि करण में शामिल आहिनि पिनी प्यारा दोस्त उस्ताद मोहम्मद बलोचिस्तान खां धनी बख्श ॾहाणी साहब, अब्दुल सत्तार ॾहाणी साहब, रोशन अली ॾहाणी साहब। सिजावर जिले के शहर बेले खां सैयद सागर अली रजा शाह साहब, जिले टंडे मोहम्मद खान के शहर सेरी खां सैयद आगिरनो शाह साहब, सैयद लुत्फ अली शाह साहब। गुलशन हदीद कराची खां शाहनवाज समो साहब, मुख्तियार अली जतोई साहब। स्टील टाउन कराची खां पसंद कन था नबी बख्श वसाण साहब, सैयद जाकिर अली शाह साहब ऐं सैयद चुमन शाह साहब। हिन प्रोग्राम के पसंद करण में शामिल आहिनि असांजा पिनी प्यारा, जेके प्रोग्राम जा मुस्तकिल ॿुधंदड़ आहिनि। सुल्तान अली रहमू साहब, मोहम्मद खान गुगो साहब, आफ्ताब अहमद गुगो साहब, मुजम्मिल चन्ना साहब, आरिफ अली हालो साहब, अब्दुल अजीज रिंद साहब, अमानत अली मंगसी साहब। नवाब शाह खां पसंद कन था अदा गुलाम सरवर रिंद साहब ऐं जमाली पुल कराची खां काशिफ अली मंगसी साहब। सदन लख थोरा, लख महिरबानियूं।
जो असांजे प्रोग्राम के पसंद कन था। बंभोर जो आवाज़ अवां जो पंहिंजो आवाज़, अॼोकी शाम अवां जे नाम। ॿुधो आ मूं त मिठी तूं सखियुनि सां मुंहिंजियूं ॻाल्हियूं करीं थी। सुहिणो आ मुंहिंजो पिरी, मन मोहणो आ मुंहिंजो पिरी। ॻाल्हियुनि ॻाल्हियुनि में तूं रोयो पवीं थी, सखियुनि सां मुंहिंजियूं ॻाल्हियूं करीं थी। निमटारीअ ते लुॾंदे टहकनि में मिठी टलंदे, ओचितो ई ओचितो उदास थी वञी थी, सखियुनि सां मुंहिंजियूं ॻाल्हियूं करीं थी। हा नेणनि में नेर खणी पंहिंजी रुठल तकदीर खणी, गस पंध मुंहिंजा तूं रोज़ पुछी थी, सखियुनि सां मुंहिंजियूं ॻाल्हियूं करीं थी। हिकिड़ो ई त आ प्यारो, सुभान मुंहिंजे साह जो सहारो, जंहिंजी तस्वीर खे तूं हर हर चुमी थी, सखियुनि सां मुंहिंजियूं ॻाल्हियूं करीं थी। मां तोखे पुकारे पुकारे ओ मिठी वींदुसि मरी, राहूं तुंहिंजूं निहारे निहारे ओ मिठी वींदुसि मरी। छो मूं ॾे तूं अची नथी, हाल मूं अची नथी, पखी तोॾे उॾारे उॾारे ओ मिठी वींदुसि मरी। जीअं लैला जो हो मजनू, तीअं तुंहिंजो ससुई आहियां पुनू, इश्क पंहिंजो उजारे उजारे ओ मिठी वींदुसि मरी। हाणे देर का बि न लाहे, थे वञा मां मोकिलाए, नेण नेर हारे हारे ओ मिठी वींदुसि मरी। सुभान खे एॾो छो पई सताईं, लिखी नाव दिल ते वरी थी मिटाई, सदा तोखे सारे सारे ओ मिठी वींदुसि मरी। मां तोखे पुकारे पुकारे ओ मिठी वींदुसि मरी, राहूं तुंहिंजूं निहारे निहारे ओ मिठी। बदीन खां सैयद इब्राहिम शाह साहब, यमशोरे खां सैयद हुबदार अली शाह साहब ऐं कराची खां सैयद अनवर अली शाह साहब। पसंद अवां जी नज़र। जे ॾींदे चपटी त मिलंदई लप, जे ॾींदे चपटी त मिलंदई लप, जे ॾींदे लप त मिलंदई बुक, जे ॾींदे बुक त मिलंदी झोल, जे ॾींदे झोल त मिलंदी मण, जे ॾींदे मण त मिलंदई घण, जे ॾींदे घण त मिलंदई गंज। नथी रंज ॾे ॾातर जे नाव तां। असांजो मुस्तक़िल ॿुधंदड़ प्री प्यारो सुहिणो सॼण अदा अकबर गुगो, जंहिंजी फरमाइश ते हीउ टुकड़ो तव्हांजे साम्हूं नज़र करियां थो। मूंखे दुनिया मां इहा तवका कान्हे त कहू मुंहिंजे पोरे जो क़दुरु कंदी, पर त बि मुमकिन आहे मुंहिंजो नालो नामूस जो छट पहिरे। अणथियणी कान्हे त मुंहिंजे शेरनि जो नूर खेसि चिमकाए, मन संदम शेर कंहिंखे यादि रहिजी वञनि ऐं दिलि घुरे दोस्त वांगुरु मुंहिंजो ज़िक्र छेड़े विझे। मन मुंहिंजा लफ़्ज़ कंहिं अणॼावल आशिक़ जी दिलि गरमाइनि, मन मुंहिंजा बेत हासदे तक़रीर तां बची हिन दुनिया ते जेरा रहिजी वञनि। ऐं हा, ॾूर कंहिं पोएं ज़माने में जॾहिं टुको हूंदुसि, शायदि को दिलि तस्वीर ॾांहुं इशारो करे चवे, शाइर त अहिड़ो। बंभोर जो आवाज़ अवां जो पंहिंजो आवाज़, अॼोकी शाम अवां जे नाम। आऊं आहियां अवां जो पंहिंजो मेज़बान सैयद शबीर अहमद शाह। मूंखे दिलि सां ॾींदा इजाज़त। इंशाअल्लाह नए प्रोग्राम में नई सोचुनि सां, नई शाइरी सां, नए कंहिं महिमान सां गॾु साम्हूं थींदासीं हाज़िर। तेसीं ताईं अला वाही सदाईं गॾु मिलण क़िस्मत सां। बंभोर जो आवाज़ अवां जो पंहिंजो आवाज़।
अजो की शाम अवां जे नाम।